सेवा कर बेटा, सियान के रे। हाँ। अतका दिन ले मैं सेवा करे, अब तोर पारी लगे हे। हाँ। हैं? हाँ। अतका दिन ले महूँ अपन सियान मन के जतन करत आए हंव। हाँ। मोरो गोड़ हाथ डोले ल धर ली। त इसने हमरो गोड़ हाथ के डोलत ले तुमू मन सेवा सत्कार करव गा, सेवा करहू त मेवा मिलही। ले न, करत हन गा। अब धीरे धीरे तोर बड़े भाई मोर पदोवत हे। अब कइसे ढंग के ओकर बर बिहाव करबो, घर कुरिया तक बरोबर बने नइ हे। त तहीं बता बेटा, अब का हाल चाल ला कइसे करे त काम धाम ला? ओ मन तो खेत खार ला पूछथे बाबू। हाँ। हाँ। जेखर घर जाबे ना, तेन ह खेत खार पूछथे। त खेत खार ला कइसे नइ पूछही गा? खेत खार ला बिना पूछे कइसे हो जाही गा? हैं? खेत खार ला पूछही तभे तो बनही। हाँ। जइसे मैं सियान मन के सेवा करत अतका दिन हो गे, एकर मन के मुंह, हाथ, गोड़ ह डोले ल धर ली। हाँ। हैं? त इसने ढंग के हमरो मन के हाथ गोड़ के डोलत ले सेवा करव गा। हाँ। अतका कमाल सीखव। हाँ। अउ भैया तो सोए हे। अभी सोए हे? हाँ, सोए हे। तब ओला उठाते नहीं गा? उठाए तो हंव, तब वो सोए हे। कइसे अभी सुते हे किथस रे? चल तो दिखा मोला अभी कइसे सुते हे। ओकर हाथ गोड़ ला टोर के बइठारत हंव मैं। अब बिहाव कर, बिहाव कर किथे। चल। ना त। चल, चल देखा। चल देखा, चल, चल। ले रे, कतका सुते हे। ले, अभी ले ह सुते हे। ले, एकर ना, मैं ह। अरे, उल्लू, अइसने सुते कोन तोर संग बिहाव करही? चल उठ, चल उठ, चल, चल। अरे, का बतावंव मैं ह? चल। बाबू! कते चल, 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 किसे तो। अच्छा, बिहाव कर, बिहाव कर मोर। अच्छा, अइसने सुते रहे, कोन तोर संग? चल दे, नहीं चल जाबो। चल, पहिली सियान मन के पाँव पर चल, आशीर्वाद दे। छोड़ भाई, का बतावंव? बाबू, का होगे? चल, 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 पाँव पर चल, आशीर्वाद ले। दाई, मोर बिहाव नहीं कर, देख। ले, कर दी बेटा, तोरो ल कर दी। छत ले उठा के तोरो ल कर दी बेटा। नहीं, ये साल मोर बिहाव होना ही हे। हाँ, होही, होही बेटा, होही। अइसने दिन भर सुते रही, लात मार के उठा के लानत हंव, त कते मेर ले कोन टूरी हे, एकर बर बिहाव करके आही? मैं नहीं जानंव। चल, तैं ह सेवा जतन ला करे बर छोड़ दे हस, अउ तैं बर बिहाव करथे। अब बतावंव किथंव मैं, इतने गाद मुटका जमा देथंव, त ये सियान के सेती आय। मैं ना काम नहीं करंव मैं। चल, तैं पहिली आशीर्वाद ले एकर मन के, चल, मैं लेगथंव, चल। चल, चल, चल। 16 सिंगार करके, चुंदी अउ मुड़ी कोर के, बारात जाबो भैया, बने तैयार होके, बेटा के माड़े हे बिहाव। वाह रे भैया। हाँ। का करबे तैं ह? मेकअप। अरे नहीं लगे। वाह। तैं का करबे मेकअप करके? त महूँ नहीं कहेगा, महूँ जाहूँगा। अरे त मैं जाहूँ त संग म तहूँ जाबे चे। हाँ। त? तहूँ तो मेकअप करिस ना। त मैं मेकअप कर, मैं ह बने दिखहूँ तभे तुम मन के बिहाव होइस ना। हाँ, त महूँ। हाँ, वो इतने ओकरो बिहाव होइस। त महूँ मेकअप करन हे। तोला नहीं लगे बेटा, बिहाव ओकर करना हे, बड़े के। ले ठीक हे, ठीक। चल, जल्दी। 16 सिंगार करके, चुंदी अउ मुड़ी कोर के, बने तैयार होके। चल, टाइम हो गया, भाई के। चल। अरे, चल। बने पाउडर माउडर लत लगान दे बेटा। ये ले, ये एकदम सुगंध वाले। सेंट आन ना, सेंट। हैं? सेंट। हाँ, कहाँ हे, लान दे बेटा। ले, हाँ। लान दे रे। हाँ। लान दे, लान दे, लान दे। ये दे आजू बाजू में सींचहूँ। सेंट लाहूँ किथे, सेंट वेंट लाना नहीं, यू पूरा बड़ा बुझबुझ हे, बर बिहाव हो गे हे तिहा। चले भैया। बाबू। हाँ। यहाँ का आएगा तोर, हाँ? ये लगा, पड़ो लगा था। बिहाव बर मोला जाना, मोला। ये जाबे कते, हाँ? अरे त बिहाव बर मैं जाहूँ सियान बन के, त बने सुग्घर सुग्घर देखहूँ बेटा। सियान मन दू चार झन देखही, तभे तोला मांगही रे। त हमन ओकर बेटी ला मांगबो कि ओकर दाई ला मांगबो तोर बर? देख बेटा, मैं तोर मंगई जंगई बता देत हूँ। उहाँ जाबो, बने असन बात करबो। अउ ओ मन ह कहूँ तोला मुंदरी दिही दहेज म, हाँ, है ना? हाँ। त तैं ह हार मांगबे। हार? हाँ, हार। हाँ। अउ ओ मन ह कहूँ फरफटी देबोन कही, हाँ। त तैं ह कार मांगबे। अउ ओ मन कहूँ कार दूहूँ कही, हाँ। त तैं ट्रक मांगबे। ठीक बोला सर। है ना? हाँ। काबर तैं काम धाम करे नहीं सकस। हाँ बाबू। हैं? हाँ। तैं बने बने रहिबे बेटा, त तोर बर बढ़िया बढ़िया आही। हाँ। जान रहे नहीं? हाँ बाबू, हाँ। बाबू सुन ना। हाँ। बने असन जो दिखथे ना, हाँ। ओकर सब बिहाव करना हे मोला। खोजबो ना करते, काबर चिंता कर? क्योंकि देख ना, तुम छोटे के बिहाव मैं कर देते हैं। और तैं, हाँ, हाँ, क्या करते हैं, मतलब वो कर दे। 2 साल मतलब हो गए हैं। अरे त का हो गे? छोटे बर। तोर बर चक्कन चांदन लानबो ना बाबू। हाँ। कोन दिन करावे का? अरे, इही आसपास में बताए हे बाबू। कौन सा घर? इही दे, इसने बाजू इसमें हे होएगा। बाबू, बाबू। हाँ। कहाँ, कौन सा घर हवे का? अरे, इही आसपास में बताए हे का। तो कहाँ बताबे, कौन सा हवे? नाम का ओकर? हाँ, तो एक काम कर, मंदिर देवाला आगे हे, ओकर पूजा पाठ ला कर ले, तो जल्दी मिल जाए। चल, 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 चल। चल, चल, चल। हाँ, हाँ। रुक, रुक, रुक। हाँ, हाँ। चाबी मत निकाल, हाँ। चल, चल, चल। जय बजरंग बली, जय हो हनुमान देवता। आ बेटा, अरे, अरे, अरे। बाबू। हाँ बेटा, पाँव पर, पाँव पर, पाँव पर। गोड़न, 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 गोड़न। तहूँ गोड़न, तहूँ गोड़न, तहूँ गोड़न। मांग, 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 मांग। एकर बिहाव के हो गे हे, मोर नहीं होय। हाँ, तो पाँव पर ली, का हो जी? नहीं, चल। चल, जय बजरंग बली, जल्दी कर, चल, एकरो व्यवस्था कर। बाबू, हाँ। यहाँ का आएगा? ये रे? अरे, हैं? अरे, गांव के मन हा सुविधा रखे गा। का चीज? सगा सोदर आही, त इही में ले गोड़ धर के, गोड़ ला धो धुआ के, ऐसे का? हमर घर में खुसरही कि। बाबू, चल धो, मुँह धोबो का में? हैं? मुँह धोबो। अरे, कुकुर पियत के मुँह धोबे? तो चल, चल, चल। चल, चल। जल्दी आ। चल। बाबू। हाँ? ये घर हवे कि ये घर हवे का? अरे, महूँ तो पूछे लगही गा। मंदिर के आसपास हे किहिस हे? हाँ, मंदिर के तीर तिखार में बताए रहिस हे। है ना? अब ये घर हरे धुन ये घर हरे, तेला देखे लगही, पूछे लगही। अभी मैं जो है ना, नइ आँव मैं हा। काबर? बने ते हाँ, बता ना भाई कौन वाले हवे? देख बेटा, आगे हे त रिसा मत रे, एमे पूछबो एक आध झन सियान मन ला। बाबू, है नी? ये घर राय, ये घर राय। बिहाव तो करना है मोला। चल, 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 चल बेटा। बाबू। हाँ। पूछ ना, नाम का है ओकर? अत रहन पूछन दे। हाँ। ये बेटी, सुन तो वो, ये माखनलाल टोंडे, दारू पी घोंडे, ओकर घर कते दाई? ओ हरे धुन ये हा। वही आय? हाँ। चल, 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 चल। बाबू। हाँ? कहाँ है? आवत होही ना, घर में बैठ गए ना। बाबू, ओए। भूख लगत हे गा, कुछ नाश्ता मंगा ले। समोसा मंगा दे। अभी कतेक खाए, जब भूख मरा छो जाबे का रे। अरे भाई, अतका हम आए हो, शाम में देख ले, होवत हे। अतका पन ये लइका हा नइ करी, ततका पन ते करथस। मोर पेट भरे तेखर सेती नइ कहँव। हाँ। हाँ, एखर भूख मरत होही। खना गे हे। बेलचा मार दे हे मोला। थोकन लड़की ल देख ले बेटा, तहन भातो दिही, मिक्सचर दिही। समोसा दिही ना? समोसा तक दिही बेटा। बाबू, हो रे, आवत, आवत हे। आवत ना? हाँ, चुपचाप रह, चुप रह, चुप रह, चुप रह। ये बन रहा है। साहेब, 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 साहेब। साहेब। हो गया ना भाई, हो गया। निकल बेटा। बाबू ते मोला ना कमर। नहीं चलो बेटा, तोर बन। अउ बने बने साहेब? सब बढ़िया बेटा हे। पानी में खेत गिरत हे। हाँ। अरे, खेत कैसे गिरही दादी तो? ते बाबू काका होते हैं, कुछ अरे, खेत में पानी गिरथे। हाँ, हाँ। हाँ, चना मना बने हे। बने हवय अभी। तिंवरा फूट गे हे। हर हाल मने हर लेनी। हाँ, हाँ। भाजी उजी बर हमर डहान थोकन कमजोर होथे। हाँ, हाँ। पानी लाबे नोनी, सगा मन बर। हाँ। नहीं, साहेब, साहेब, साहेब। इही नोनी ल पूछन जान दे। नहीं, नहीं, इही नोनी ल पूछे हन। नाव भर जा। पर नहीं परबे, झन परबे, नाव भर। ले, एक कन पर। परेशान नाव जन का, डिजाइन का है। मन ह सगा, नोनी देखे बर आए रहेन, तुंहर घर हे किहिस त आरो पाए रहेन। ए दे बाबू बर, मोर बड़े बेटा हे। हव, बड़े बेटा हे मोर। का करथे? ए हा सबो बुता कर डरथे। हव, सबो बुता कर डरथे। खेत खार कतेकन हे? खेत खार ला कहे साहेब, तुंहर बेटी कतेकन ला कमा डरही? नहीं, पतरी दुपरी। नहीं, खेत खार के कमी नहीं हे। कइसे बेटा? हाँ। तैं हा तोर बेटी कतेकन ला कमा डरही तेन ला बता। मोर बेटी जाही त तो खाना बना के दिही। हे नहीं भाई, त वइसने बात कर ना भाई, खेती खार ला काबर पूछत हस, लइका ह घर ले बाहिर नहीं निकले, न रे बेटा। हाँ बाबू, रायपुर जाहूँ बोले। हाँ। लेके। ठीक हे। ठीक हे भाई। त हमरो नानमुन झोपड़ी ला आके देख लूहू, हाँ। है ना? हाँ। अउ ओकर बाद हमर रिश्ता पक्का। बाबू। ओए। समोसा नहीं आए गा? आही ना। जलेबी भी नहीं दे। दिही, दिही बेटा, दिही, दिही। धीरन धर। त कतका टाइम दिही गा? जाए टाइम। वाह, सबो काम तो होगे। जाए टाइम दिही ना, त रद्दा म खाबो, धर के जाबो। ना। हाँ। ज्यादा मांग लेबो। हाँ, ज्यादा मांगबो। लेकिन हम नाश्ता काम। नाश्ता काम हे। डिग्गी में डाल देबो। हाँ, हाँ, ठीक कहत हस, बने कहत हस। है ना? हाँ। बाबू। ओए। लड़की कहाँ हे नोनी हा? अभी खेत गे हे। खेत गे हे? हाँ। हाँ, ये कहाँ थे? खेत गे का? फोटो वोटो नहीं हे? अभी तो नहीं चलत रही, फोटो नहीं खिंचवाए हे। हाँ। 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 बोलना गा। काला बोला? काला बोल बे। हाँ? नाश्ता अउ का पानी। बोला? नाश्ता पानी। सुन ना, रामायण बोल दे। लाओ का? बोलो फिर। अरे बेटा, देख, कइसे चटरही टाइप के बात करत हस। अभी तक ना नाश्ता करे। नाश्ता करे नहीं हे, दे नहीं हे। अ टूरी ल तको नहीं देखावत हे। हाँ। है नहीं? तेकर ले अइसे कर, चल दूसर घर देखबो। एक बार फिर ट्राई करना, ट्राई करना का। कइसे साहेब, नोनी आवत हे? अभी तो नहीं आए हे। नहीं आवे? हाँ, हाँ। त के बजे आ जाथे? वो 4 बजे आही। त 4:30 तो हो गे हे। हो गे हे तभो ले, वो लंबा खार गे हे। लंबा गे किथे? लंबा गाँव से बाहिर गे, बाहिर। हाँ। लोटा धरे वाले नहीं, खाली, खाली गे हे। हाँ, होगा, काम करे बर गे हे ना। ये जरा बोल, चुप। चुप। मैं भी हाँ, चुप। मैं बात करूँ। ले कर, ले कर। मैं चुप हूँ। पानी भला पियत मोर लइका मन ह, कुछ खाना वाना, नाश्ता उस्ता नहीं, व्यवस्था नहीं करो गा? ले न, बलावत हँव। है? बलावत हँव आही। कइसे करबो? मजा नहीं आवत। चल भाई, चल, हटा, नहीं आवत, चल। एकदम बैठ मत फिर। मोला ना अइसने हे, मोला बने नहीं लगे। आही धुन नहीं आही सगा, तेला बता ना रे भाई। अभी 4 घंटा लेट हे। ले। मतलब 8 बजे आथे किथे? हाँ। हाँ। अब कइसे बने पूछ डरबे? चल बेटा, दूसर घर देखबो। दूसर घर देखबो। पाँव हे तो पनही के दुकान नहीं? नहीं। मोर तो हवे गा, मोर तो जूता पहना मैं, हाँ, तो चप्पल नहीं पहनता मैं। हाँ। त मोर रहते ते का चिंता करथस? एकर बर जइसे खोज, इसने तोरो बर लानहूँ, गोरी गोरी। चल भाई, चल। सगा भाई, यही में ले राम राम हुआ कर। चल। ले साहेब, हमन जात हन, आही त सोर खबर ला देबे, हाँ। नंबर उम्बर तो तोल दे दे हन। हाँ। है नी? हाँ। चल। जाबो? हाँ, चल। अब कहाँ जाबो? चल, जाबो बेटा, ये नहीं कहा। चल, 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 चल। बाबू। अरे, तोला का होगे कइथँव मैं? बिहाव होही कि नहीं होही गा? अरे, होही बेटा, होही रे। होही, होही। धीर मा खीर होही। अरे, त होही बेटा, होही। ते काबर अतक चिंता करथस? धीर मा खीर होही ना। हाँ, होही बेटा, होही। मोर वासी लगत हे बापू। इहाँ काबर रोवत हस? चल घर मा रोबे। चल, चल घर मा रोबे, चल, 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 चल। जइसे कि आप मन अभी हमर वीडियो ला देखे हो, पसंद आइस होही तब हो अउ नहीं आइस होही तब हो, हमर कलाकार के मेहनत ला समझ के अपन अइसे अंगूठा वाले थम्स ला दबावा, चैनल ला सब्सक्राइब करा, शेयर करा। और लाइक जरूर करो। सीजी बाबा जी प्रोटेक्शन के बैनर तले बने हर एक वीडियो ला सब्सक्राइब, लाइक, शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सीजी बाबा जी।